जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? उम्मीद करत हों कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो हम मन स्वस्थ मस्त हन संगवारी हो। अउ आज हरे कमरछठ, तो आप सब झन ला, बहिनी मन ला, दीदी मन ला अउ माँ मन ला, सब ला हल षष्ठी कमरछठ के हार्दिक शुभकामनाएं। तो संगवारी हो, अभी बज चुके हैं दोपहर के 3, तो हमन तैयार हो चुके हैं, मैं अउ मोर मम्मी। तो अभी वो ताला लगावत हे, तेकर बाद संगवारी हो, हमन ह जाबो पूजा करे बर बस्ती। तो बस्ती में पुराना वाला घर में जाबो, ओकर बाद पूजा करे ले जाही मम्मी मन ह, अउ मैं ह नइ जावंव संगवारी हो पूजा करे ले। तो चलो संगवारी हो, मिलथन घर जाके। मम्मी ह गेट ला लगा दिस, तेकर सेती अलग दिखत हे। चलो तो मिलथन वही। त संगवारी हो, हमन ह पैदल पैदल जाथन, एदे मैं अउ एदे मोर मम्मी, देख सकत हो। अउ यहाँ सब कोई जावत हे। तो संगवारी हो, मैं ह बस्ती वाले घर में आ चुके हंव अउ मोर दाई से मिलव आप मन ह। ये मोर दाई हे संगवारी हो। तोर कतना साल चलत दाई? हैं? 85 86 चलत ना? कोनो ह? कोन में ता होते हैं बस। आई है। हाँ, हो गए। है ना? हाँ। तो संगवारी हो, माँ मन, बड़ी माँ मन ह सीधा चल दिस, तेकर नाम से वीडियो नहीं बनाया, तो दाई के साथ वीडियो बनाया अउ बबा करा भी वीडियो बनाहूँ। यही मन ह तो याद रही संगवारी हो, आगे जाबो त जतना भी हमर मन के आने वाला पीढ़ी रही, वो सब झन देखही कि हमर दाई बबा मन कइसना रहिस हे, ना दाई? हाँ। बबा कहाँ गए? घर में है। हाँ। घर में हो, मिल लेबे। हाँ, वो तो आ रहिस घर। हैं? आ रहिस हो घर। गे रहिस हे? हाँ। हाँ, जाथे तो। तो चलो संगवारी हो, मम्मी मन आ जाही, तेकर बाद मिलबो। त माँ मन ह आ चुके हे पूजा करके, त एदे मन खड़े हवे, फोटो उटो खींचे हन संगवारी हो, ताकि याद रहिथे इसी खींचे। अब ए मन ह खाए के तैयारी करत हवे। त संगवारी हो, मम्मी मन ह एदे निकाल डरिस पतरी वतरी मन ला, अउ निकाल डरिस पसहर चावल ला, चाउर ला, अउ भाजी ला। शायद पांच प्रकार के बनथे, तइसे लागथे, बिना नमक डारे। तहान खात खात एमा नमक डारथे, अउ दही ला रिहिस हे मोर मंझली वाली बड़े माँ अपन मइके ले, इतना अच्छा दही कि झन पूछ, एकदम पूरा मलाई मलाई टाइप के अच्छा से लागे, मतलब कि। अउ ए जगह तैयारी चलत हे बाहर में देवाला नीम के, तो ये वाले ला पसहर चाउर मन ला ना कुकुर बिलई ऐसे करके काय काय मन ला देथे, त ओदे मम्मी सब ला निकालत हे एक एक करके। कुकुर ला काबर देथे? उपास बेटा, वो रहिथे ना उपास। हाँ। रहिथे। वाह, उहू मन ला देथे ना, ओकरे सेती। उही मन ला मिलथे कहिथे हो। हाँ। ये दे, जतका हे कुकुर, बिलाई, चिरई चिरगुन सब ला देथे। हाँ। चिरई मन ला तो संगवारी हो, माँ मन ला भी पूरा पूरा पता नहीं है, तो आप मन बताओ कि एला काबर देथे, का के नाम से देथे। तीनों झन ते मैं वो भर के छानही में रख के आतो। हाँ। जा। ये ले। भाजी दही। ये भाजी अउ दही। चम्मच ताने कर, ठंड करो। दू दी ठंड कर दे। तो सबो म कर देना, कर ले। हाँ, कर दे सबे म। हैं? भैया सबे म कर। वीडियो बनावत हे, सबो म कर, हाँ। ए ले। रेम्बो आ। क्या है? ते काबर नहीं आवत हस गुंजा? ए हमर पहरादार हे ना रेम्बो, मुइल चाप दी बहिनी। तो संगवारी हो मोर फ्रेंड। तो आ गए रेम्बो। तो वो रेम्बो के डर में वो हाथी खुसर चुके हैं। रेम्बो एकर मन के पटा नहीं। काबर नहीं पटा? काबर नहीं पटा हो? काबर नहीं पटा? गुंजा के। हमर मन के दुश्मनी चलथे बिकट के, कुकुर कुकुर वाला दोस्ती नहीं है। अब वो तो ऊपर चल, फाटक ला बंद कर दे। ओ दे, एकरो घर कुकुर हे संगवारी टुकटुकी के, अउ हमर रेम्बो ह, दोनों के बीच में बहुत ज्यादा दुश्मनी चलथे। तेकर नाम से रेम्बो हमर घर के हे, एकर घर के मन ला चाप देथे, तेकर सेती भागत हे। चा। एक ठन में डबल हे। ये नहीं, एक दो ठन रख दे। नहीं, चार ठन में दीदी। ये। ले जल तो गे। धरे धरे खड़े रहिस नहीं। हाँ। चलो धरे वाला एक ठा। 7, 6, 2, 2, 4, 2, 6, 2, 8। तो तोर हरे ना अलगे होता। 9 है। भारी खाओ फुल। दही पाए हो, मरे। बताबे ते यहाँ पे। ते तुमन खात रहो कोन जा? तुमन खात रहो कोन जा? नहीं खाएन। हाँ। तो हमर घर खाए बर बैठ चुके हैं माँ, बड़ी माँ, माँ मन हा, देख सकत ह। तो पहली शुरू मला खावन दे संगवारी हो, मला डिस्टर्ब लगाई। एती बर ओकर मन के ध्यान ला आकर्षित नहीं करो, खान दे पहली, तेकर बाद मिलाबो आप मन ला। काला नमक। एक ठो अभी जमनने वाला है, जमन होंगे होगी। एक ठो भी इसी हो, तो दही। घी होता है। थोकन देबे एक चम्मच। अभी तीजा पोला के समझ आ। रहिथे तब देखे वो पूरा वो। सब्जी दे, दही दीदी। बस, बस। हमर मन के पसहर चाउर निकल चुके हैं, अब खाबो हमन ह, है ना? प्रसाद खाला है ना? वो निमार दे, निमार के अलवा चबा ना, फोरन देके, पूरे भून काला? के फ्रिज में ठंडा करके रख दे। भून ले। तो ये वाले पसहर चाउर ला मैं बाबा ला दे बर जात हूँ सामने वाले घर में। या एती बैठे हैं। आ। तो संगवारी हो, ये हरे हमर पुरखौती घर। अगर आप मन ला एकर होम टूर देखना है त बताहू, ये वाले होम टूर ला मैं दे दूँ। तो फिर बताहू ओकर बाद ना, जब दीदी मन आही ना तीजा में, तब देहूँ एकर होम टूर। पहली मैं लाइट उट ला चालू कर देत हूँ। त संगवारी हो, इहों देख सकत हो, वॉलपेपर के लगे हे स्टिकर, फ्रिज में अच्छा दिखत हे। अब बाबा ला दे देत हूँ। ए ले बाबा। तो संगवारी हो, हमन हा बचपन से ही दाई बाबा ऐसे कहिथन, तेकर नाम से मैं हा। हाँ, तो चम्मच दे देत हूँ बाबा ला, चम्मच मांगत हे। तो संगवारी हो, ये वाला घर है ना, तो इसने आप मन कभी भी घर नहीं देखे हो, मतलब अच्छा इसे नहीं कहा था कि यहाँ रूम वाला देखू ना, तो सोचू कि इसने घर हमन पहली बार देखत हन इसे करके। तो आप मन जल्दी कमेंट करत हन, दिखाऊँ, मोला दिखाए के मन हे, तो कमेंट करू तभे दिखाऊँ, ऐसे में व्यूज नहीं आवे दिखाबे ता। ते दे मोर बाबा सुनय नहीं, थोकन भैरा हे। कम सुनथे बाबा हा, त जोर से बोले लगथे संगवारी हो। त बाबा ये दिखात हे हमर, तो बाबा हा तो हमर मन के दो ठो घर हे ना, बस्ती में भी अउ ओती बर भी। त बाबा हा आए रहिस हे मिले बर मोर से, त मिले हन बाबा से, अउ यहाँ मैं आए हव। तो संगवारी हो, चलो बाद में मिलथन। तो संगवारी हो, ये जगह आप मन जानत हो, पोती मारत हे। दिखाबे मम्मी पोती ला कइसना दिखथे? नहीं दिखावे? अच्छा, ऐसा कोई लाइन से आवत हे भैया के हमर आगे। कपड़ा भी बदल डरे जल्दी जल्दी। तो संगवारी हो, माँ मन के पूजा उजा हो गे हे, खाना वाना खा डरिच। त अभी का काम करत हे, मन ह पूछत हव, का काम करत हव? पीरी लाए तोर भैया, तेला तोड़त हव। कहाँ के पीरी बताओ संगवारी हो? ये हमर खेत के भिंभौरा वाला पीरी हरे। खेत के। जय जोहार हो संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। त आप मन बैक कैमरा से दिखाओ तो कतना कन पीरी हे बे। बहुत झन एला फुटू किथे संगवारी हो, महू ना पहिली एकर नाम फुटूच कहाव, लेकिन एमन ह बताइसे कि ये पीरी अइसे ही के, त मैं पीरी केहे हव, त मैं वीडियो मन में देखे हव कि एला फुटू भी किथे। वाह, तो ये निमारत हे, नित कीरा हो जाथे जल्दी से। तुमन ह बता सकथव, कथा सुन के आए हव, कमरछठ के पूजा काबर करे जाथे, का नाम से, बतावा चला। अपन बेटी बेटा के दीर्घायु के लिए पूजा करथे। अउ? अच्छा रहाय, स्वस्थ रहाय। बहुत कन कहानी हे एकर, कि एकर सेती मना हे, ओकर सेती मना हे, इसी करके। लेकिन मैं ह एक ठोक ल बताना चाहत हूँ, ए ह हल षष्ठी पूजा काय सेती करे जाथे, ये ला बतावत हूँ, काबर कि कमरछठ अउ हल षष्ठी पूजा एके होथे। जब माता देवकी के सात बच्चा होइस हे, त वो बच्चा मन ला कंस ह मार देवत रहिस हे। हाँ। तो देवकी ह पूजा रखिस हेबे हल षष्ठी माता के, तो वोला कृष्ण की प्राप्ति होइस हे, श्री कृष्ण भगवान के प्राप्ति होइस हे, तेकर नाम से हल षष्ठी मनाए जाथे। तो संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हूँ कि हल षष्ठी के व्रत काबर करे जाथे, कमरछठ काबर। बहुत झन एला फुटू किथे संगवारी हो, महू ना पहिली एकर नाम फुटूच कहा, लेकिन एमन ह बताइसे कि ये पिहरी अइसे ही के, त मैं पिहरी केहे हव, त मैं वीडियो मन में देखे हूँ कि एला फुटू भी किथे। वाह, तो ये निमारत हे, नित कीरा हो जाथे जल्दी से। त तुमन ह बता सकथव, कथा सुन के आए हव, कमरछठ के पूजा काबर करे जाथे, का नाम से, बतावा चला। अपन बेटी बेटा के दीर्घायु के लिए पूजा करथे। अउ? अच्छा रहाय, स्वस्थ रहाय। इसी के लिए। तो संगवारी हो, एकर मेन कारण का हे, तेला मैं बताना चाहत हूँ आप मन ला। त किथे तो बहुत कन हे एकर, मतलब कि बहुत कन कहानी हे एकर, कि एकर सेती मना हे, ओकर सेती मना हे, इसी करके। लेकिन मैं ह एक ठोक ल बताना चाहत हूँ, ए ह हल षष्ठी पूजा काय सेती करे जाथे, ये ला बतावत हूँ, काबर कि कमरछठ अउ हल षष्ठी पूजा एके होथे। तो संगवारी हो, ये बेटा। त संगवारी हो, जब माता देवकी के सात पुत्र होइस, जब माता देवकी के सात बच्चा होइस हे, त वो बच्चा मन ला कंस ह मार देवत रहिस हे। हाँ। तो देवकी ह पूजा रखिस हेबे हल षष्ठी माता के, तो वोला कृष्ण की प्राप्ति होइस हे, श्री कृष्ण भगवान के प्राप्ति होइस हे, तेकर नाम से हल षष्ठी मनाए जाथे। संगवारी हो, मैं आ चुके हूँ अपन दुकान, वो भी रात हो चुके हे, तेकर सेती खाली खाली दिखत हे वो ना। अंशु, अंशु गाँव के रहिस। जय जोहार संगवारी हो। हाँ। तो संगवारी हो, हमन घर आ चुके हन बस्ती वाले घर से। दुकान गे रहेन, त हम दुकान साइड से एती आए हवन, तो फिर मैं ह निकाल लिया हूँ। अभी रात के 11 बजत। फिर तो कमेंट ला पढ़ देथव संगवारी हो आप मन के, काबर कि आप मन भी इंतजार करत रहिथव कि कमेंट कब आही, कब आही, ऐसे करके। तो सबसे पहला कमेंट है पूजा वर्मा के, तो फुल एंजॉय श्रेया मायके में करके। तो हाँ दीदी, बहुत एंजॉय करत हव, मइके मइके होथे। तो दीदी, मम्मी पूछत रहिस हे कि ये आपके मम्मी के का नाम है, इसे करके। संदीप वर्मा कहाथे गुड जॉब, thank you, धन्यवाद। रुचि वर्मा कहाथे नाइस वीडियो बहिनी, धन्यवाद रुचि बहिनी, आबे हमर घर बैठे ले। प्रतीक वैष्णव कहाथे thank you दी, ओकर कमेंट ला पढ़े तेकर सेती धन्यवाद भाई। लोकेश साहू कहाथे कमरछठ के बहुत बहुत बधाई हो सभी महिलाओं को, राधे राधे। तो भाई सब ला बधाई दे हे तेकर ले बहुत बहुत धन्यवाद, राधे राधे। दीप्ति मादा टेका हरे संगवारी हो, मैं हा रोज मार टेका पढ़त रहे हव, तो मादा टेका हरे, हिंदी में लिख के भेजे हे। Don't worry, जल्दी हो जाएगा कंप्लीट। आलस आया था का मतलब क्या है? माई नेम is Deepti मादा टेका। तो फिर हाँ, जल्दी से हो जाही, वॉच टाइम है। मोला सब झन ह बोलथे संगवारी हो कि ते ह बहुत जल्दी बढ़त हे जैसे करके, तो लगत होही त बढ़त हव या। आप मन ल लगत हे त सही में बढ़त हूँ, काबर कि मोर इंस्टाग्राम में भी नहीं है कोई, अकेला मेहनत करके जितना भी होए संगवारी हो, उतना में आगे बढ़त हव मैं हा। तो आप मन ह जैसे साथ देवत रहू ना, तो आगे बढ़ो। आलस आया था, आलस है ना, एक बुखार हरय, जेन ह माता वाला हरय, महामाया माता वाला बुखार हरय। लेकिन बैगा मन ह बोलथे कि यहीच बुखार ला टाइफाइड भी बोलथे करके, इंग्लिश में टाइफाइड। तो फिर जैसे आलस आ रहिथे ना, त भगवान के पूजा करे जाथे, मतलब कि महामाया माता के पूजा करे जाथे, पानी वानी लाया जाथे। रुचि वर्मा कहाथे, मोला बहुत अच्छा लागथे बहिनी तोर व्लॉग्स के वेट करत रहिथव कहाथे। ए मोर दोस्त हरे संगवारी हो, ये मोर व्लॉग के इंतजार करत रहिथे। धन्यवाद रुचि। रेणुका धृत लहरे के, जीजू मन कितना भाई बहन है दीदी? तो बता देथव, मोर पति मन ह दो भाई दो बहिनी हे, दो झन बड़े दीदी हे, ओकर बाद मोर पति हे, ओकर बाद एक झन देवर हेवय, जेकर शादी नहीं होए। खुशबू धीवर के, नाइस वीडियो दी, अच्छा वीडियो बनाती हो, अच्छा लगा। तो धन्यवाद बहनी, ये भी ह नया आहे मोर चैनल में, और रेणुका भी नया आहे मोर चैनल में, और आरती वैष्णव कहाथे, मोला भी अच्छा लागिस दी तोर वीडियो ह करके। तो ये भी मोर चैनल में आहे, तो आप सब झन ला धन्यवाद। अइसने मोर व्लॉग में बने रहो, व्लॉग ला देखत रहो, मोला सपोर्ट करो, मोला सहयोग करो। आप मन के सहयोग के मोला बहुत ज़्यादा ज़रूरत है। अनन्या दुबे कहाथे, लुकिंग ब्यूटीफुल प्रिटी। तो संगवारी हो, ये मोर दोस्त हरे बनारस के। धन्यवाद, thank you Ananya. साक्षी वर्मा कहाथे, दी आपकी फ्रेंड पूनम जो पेंटिंग बनाई है उसको दिखाओ ना। तो एक ठो मोर सहेली मन से मिला करके एक वीडियो है ना, ओमा मैं दिखाए हवं ओला। तो फिर वो बाहर में रहिथे, रायपुर में पढ़थे, तो फिर ना आही ना अगर तीजा में तो जरूर से ओकर से मिलाहूँ। और वो ना ऑर्डर भी लेथे, पेंटिंग वेंटिंग बनाथे, तो आप मन भी ऑर्डर दे सकथो मोर फ्रेंड ला, मोर दोस्त ला। पूजा वर्मा कहाथे, वाव ब्यूटीफुल लग रही है सिस। तो ये वाला ना मैं अभी शॉर्ट्स डाले हवं मोर गाजरी कलर के साड़ी में, तेमा कमेंट करे, thank you दीदी। साक्षी वर्मा ही कहाथे, दीदी ते जरूर से बोलथस त अच्छा लागथे। तो जरूर से इसने बोलत रहिहूँ साक्षी। ते धन्यवाद बहिनी कि मोर शब्द मन ला पसंद करथो तेकर लिए। शशि शर्मा कहाथे, नाइस वीडियो, thank you. Sunita ध्रुव कहाथे, महू ला आलस आ गे हे बहिनी। जैसे कि जेन हा कमेंट करत रहिथे, ओला मैं हा याद करथंव हमेशा कि कमेंट नहीं करत हे कहिके, तो मैं भगवान से प्रार्थना करूँ कि ते जल्दी से ठीक हो जा, ओकर बाद ऐसे कमेंट करत रहिबे। अच्छा अच्छा। पूजा वर्मा कहाथे, शॉप में तीजा के साड़ी कलेक्शन ला दिखाबे ना, अभी तीज स्पेशल साड़ी। तो दीदी मैं है ना दिखाऊँ दिखाऊँ इसे करके सोचथंव, लेकिन फिर से खरीदी में जाए लागत हे। तो फिर कल हमन खरीदी में जाबो 6 तारीख के, तो फिर नया स्टॉक फिर से आ जाही ना, तब मैं आप मन ला जरूर से दिखाऊँ, चार पाँच ठो वीडियो बना के दिखाऊँ आप मन ला। और जेन ला ऑर्डर करना रही तेन कर सकथो आराम से, काबर कि छत्तीसगढ़ में कहीं भी ये चीज़ ह पहुँच सकथे। पूजा वर्मा ही कहाथे, कमेंट पढ़ते हो तो मस्त लगता है, बाकी ब्लॉगर लोग ज़्यादा कमेंट नहीं पढ़ते डियर। तो हव, नहीं पढ़य तो महू देखे देखे हव, लेकिन मैं पढ़थंव एकर सेती कि आप मन ला अच्छा लगथे, अउ आप मन ला ना हर चीज़ के जवाब एक साथ अच्छे से मिल जाही करके मैं पढ़थंव। शशि शर्मा कहाथे, बहुत अच्छा शादी का वीडियो श्रेया। तो thank you. मैं है ना व्लॉग स्टार्ट नहीं करे, मतलब कि व्लॉग ला शुरू नहीं करे रहेंव ना, तब मैं वीडियो बना बना के रखे रहेंव, तेकर नाम से मैं ज़्यादा बोल नहीं पाए रहेंव। ऐसे में यही लगथे ना, शर्मासी लगथे, तेकर नाम से बोले भी नहीं, ऐसे भी आवाज़ भी नहीं आती, तेकर नाम से भी ओला। ओकर बाद ना जब मैं फर्स्ट व्लॉग शुरू करे हंव, ओकर बाद ए मन ला धीरे धीरे करके डालत गेंव रोज रोज। एके एडिट कहाथे, दीदी मोरो पास एक तोता थे जो बहुत बोलता था, पर वो अब नहीं है, मिस करथों ओला। अउ हमर घर भी दो ठो मिट्ठू रहिस हे, एक ठो ला मोर मौसी दे रहिस हे, लेकिन वो बेचारा हा खतम हो गे, ओकर तबीयत खराब रहिस तेकर नाम से, अउ बहुत टाइम भी हो गे रहिस, तो बहुत ज़्यादा दुख लागिस हेबे। अउ हमर मेठी अभी ठीक ठाक हेबे, बस वो ठीक ठाक रहय, नहीं तो एकदम जी उड़ जाथे अगर ओला कुछ लागथे तब। मैं बहुत ज़्यादा ओला प्यार करथंव, बहुत ज़्यादा मैं ओकर से लगाव है मोला बहुत ज़्यादा। निखिल अनिता व्लॉग कहाथे, मस्त हे दीदी आप मन के वीडियो ह। Thank you बहिनी, मैं देखे हंव एकरो चैनल हेबे, आप मन भी जाके देख सकथो संगवारी हो। अउ हाँ संगवारी हो, आप मन कमेंट करथव लेकिन मोला दिखथे कि ओमा लाइक नहीं हो रहा है, तो आप मन हा जेन देखथव, जेन कमेंट करथव, वो लाइक तो कर दे करो प्लीज, काबर कि ओमा पैसा वैसा कुछ नहीं लागे ना, बस लाइक करना है। तो फिर चलो संगवारी हो, आज के व्लॉग ला इही जगह समाप्त करथन। अउ आज के हल षष्ठी कमरछठ के पूजा कैसे लागिस हे कमेंट करके जरूर से बताहू। तो चलो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।